बिहार में हे अब बंद भेले दारू बिहार हे अब बंद भेले दारू बिहार करे झटपट पिया पूजो नार में करे झटपट पिया पूजो नार में हे अब बंद भेले दारू बिहार में बाबा बैद्यनाथ के खास के पूजा हो की है गीत के माध्यम झारखंड जात कियो की मैया कियो नेपाल के सीमा से जोड़े झारखंड जात कियो की मैया कियो नेपाल के सीमा से जोड़े बिहार में अब भांगे तारी पर विशेष की तारी